के बात यार। हाँ भैया। ओ साले हा, तोर ऑटो चलाथंव मैं हा, कहाथे ऑटो तो खाली कर, रुक, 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 रुक। अब ऑटो रोके हंव, कहाथे तोर ऑटो जाही का बेल्हा किहिस, मैं कहा चल दूं, का होही भाई, कतका लगही किहिस, मैं कहा 500 रुपया दे देबे भाड़ा। हाँ, हाँ। वो किहिस 600 रुपया दूहूं किहिस, महूं गदगद हो गेंव साले ला। 500 जगह म 600 देथे, मैं कहा अच्छा चुतिया बनात हंव कहीं। ओखर बाद हे मैं हा गेंव किथे आके, भाई 500 उधार दे तो टीवी लेना हे किथे। मैं कहा ले का होही, मैं कहा 1100 दे दिही, मैं कहा फायदा तो देवत हवय, मैं कहा दे दे 500 रुपया, का ना लेबे, मोर फलाना राम साहू। हाँ, बने, बने, बने। ओखर बाद तय कहाँ गिस तेन टीवी दुकान घुसिस त निकलबे नहीं करिस। अब भाई के टीवी दुकान में जाके देखथंव तो भोड़का मन भाग गे रहय। टीवी दुकान वाला बोलथे कि भाई एक झन पैसा दे, टीवी ले बर आय रहिस, ओला देखे हस का? टीवी वाला कहिथे, "यहाँ कतको झन आथे, कतको झन जाथे।" मैं कहा, "ठेका लेके रखे हंव?" मैं तो पूछत भर तो हंव भैया, अइसे हवय का कहिके? हाँ। मैं कहा, "टीवी वाला का तोला मारत हंव का, ऐसा टेंशन आके बात करत हे, भाई उल्टा पुल्टा बात करत हे, हैं? दे दहा जमा तो पिक्चर है जब तो टीवी में जमा सटल जाही।" भाई। ऐसे कहिके टीवी वाला बा जोरदार भड़क गे, एक ठो टीवी ठार के चार दम इसने में। टीवी वाला दुकान वाला कौआ के ऑटो चालू करके भाग गे। गांव भर के बस्ती मुंह फारिस, "का होगे, का होगे?" कहिथे। भाई गे ऑटो वाला टीवी फोड़ दिस, नुकसान ओकर ऑटो वाला के आन करी त आन के नुकसान ऑटो वाला कर दिस। भाई गे पुलिस मोर पाछू पड़ गे। पुलिस ला देखे डर्राट मारे एकदम गोड़ा में दुखा दे पुल के। पुल में सांस सांस एकदम एकदम पानी चला अउ सांप मन फोंस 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 करत हे। हाँ भैया। मैं कहा, "दादा, नहीं बचंव का रे, मैं कहा, आन के नुकसान ला करके आगे मैं के ट्यूब फोड़ दे हंव, नहीं बचंव त अइसे लागत, अइसे कहे।" फिर भगवान ओतका टाइम प्रकट हो गे। हाँ दादा। हाँ। भगवान। प्रकट हो गे विष्णु भगवान, हाँ। जय सीता, जय सीता। जय सीताराम। जय सीताराम, जय जय विष्णु भगवान। जय, जय, जय। ऐसे कहे, भगवान किहिस जा तोला वरदान देथंव बेटा, 600 रुपया पड़े रही किहिस ना, रद्दा म 600 रुपया पा गे। ओकर ले झन टूरी घलो प्रकट हो गे। अउ टूरी के नाम पूजा रहय। मैं के ओकर बिना नहीं रह सकंव, ऐसे कहे मैं, हाँ। एकदम दुनों झन के मया एकदम गाढ़ा हो गे भाई, कटकटा के एकदम जोरदार मजा आ गे भाई। ओकर टूरी में मया मया होइसे, अउ मया करके भोसड़ी के भाग गे तय। अब भागिस, फोन लगात हे, फोन नहीं उठावत हे, व्हाट्सएप करत हे, व्हाट्सएप नहीं उठावत हे, फोन बतावत हे, अब ओकर सुरता म रोवासी आवत हे यार। ते का बर रोथस तबे? मोर भाई के दर्द मोर